करिश्रनयनं सर्वाङ्गभूषाभृतां नीलाञ्जनमासपातदशकां सेवे महाकालिकां जामस्तो स्वविदे हरो कमलजो हस्तं मधुं तेजलम् अक्षात्कवर्षं गदेषु पुलिशं पद्मं धनुष्कुण्डिकां धण्डं शक्तिमसिं च चर्मजलयं खण्डां सुराभाजनं शूलं पाशुसुदर्शने च धरति हस्ते प्रसन्नाननां सेवे शैलमर्धने महिमः लक्ष्मीं सरोजस्थितां घण्टां शूलहराणि शङ्खमुसले चक्रं धनुषायकं हस्तार्जितं धनान्तविलस श्रीरासुतुल्यप्रभां गौरी देहसमुद्भवां त्रिजगताम् आधारभूतां पूर्वामत्र सरस्वती मनुमते सोमादित्याग्निं त्वमेव माता सुविता त्वमेव बन्धो च सखा त्वमेव विद्या धर्मं त्वमेव सर्वं मम देव शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं